और हाँ सगी जी, एक बात और सुणता जाओ, इयाण का घर के मायने बेटी कदे ही नहीं देणी, जठे लुगायां की तो पंचायती चाले और आदमी चुपचाप बैठा बैठा थे केवो जको सही है, थे केवो जको सही है, इयां ही बोलता रेवे। जीजी। हाँ, आज म्हारा समधी जी और समधन जी आ रिया है। समधी समधन जी आ रिया है? पर क्यों? जिया का ब्याव के मायने तो हाल 2 महीना को वक्त पड़्यो है, कोई खास कारण? ध्यान कोनी जीजी, फोन आयो, कहे कि कोई जरूरी बात करनी है। चिंटू का पापा ही घरे कोनी, मने तो डर लागे कांई ठा कांई बात करबा ने आ रिया है। अरे छोटी, चिंता मत कर, तू है, मैं हूँ, आपां बातां करां, चाय नाश्तो करावां, जिते चिंटू पावणा भी आ ही जाई। हाँ, थे म्हारे सागे ही रीजो। राम राम सा, राम राम सा। जीजी, समधन जी आयगा। जय श्री कृष्णा सा, जय श्री कृष्णा। बिराजो। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा समधन जी, समधी जी, राम राम सा। अरे सगी जी, थे मने राम राम और जय श्री कृष्णा कियां करो हो? हैं? थे तो छोरी की माँ हो और मैं बेटा की माँ हूँ। थाने तो म्हारे आगे झुकणो पड़सी, पगे लागो म्हारे। और नहीं तो काई जी, आ तो रीत है, छोरी की माँ ही झुक्या करे, बेटा की माँ तो कोनी झुके। क्यों जी? हाँ, हाँ, थे केवो जकी बिल्कुल सही है, ए केवो जकी सब सही बात है, सही। कोई बात कोनी समधन जी, सही केवो आप, पगे लागू। वाह, वाह, ठीक है, ठीक है, बैठो जी, आओ पधारो, पधारो। और सब ठीक है सा? मैं तो काई है कि जीव की घणी छोकी हूँ, ई वास्ते मान लिया, म्हारी जगह कोई और होती ने तो अबार तक तो रीसां ही बळ जाती। जी, आप अचानक कियां? जी, अब जरूरी काम होवे जण अचानक ही आणो पड़े। बियां सगो जी कोन दिख रिया, कठीने गया है? हाँ, हाँ, बे अबार थोड़ा सा काम गया है, अबार आ जाई थोड़ी देर में। कोई बात कोनी, कोई बात कोनी, बियां भी बात तो मन्ने और थाने ही करनी है, सगो जी ने तो बैठर देखणो ही है, तो मैं ही बात कर लेसूं थाकूं, क्यों जी? हाँ, हाँ, बिल्कुल सही है, थे केवो जकी बिल्कुल सही है। देखो सगी जी, म्हारो बेटो सरकारी स्कूल के मायने मास्टर है, मास्टर। थाकी छोरी का तो किस्मत ही खुलगा, जको बीको रिश्तो म्हारा बेटा के सागे होयो है। क्यों जी? ए केवे जकी सब सही है, बिल्कुल सही है। तो देखो सगी जी, दान दहेज ई सब चीजां के तो मैं और म्हारो बेटो सख्त खिलाफ हाँ। दान दहेज वान दहेज के मायने तो मैं समझां ही कोनी। पर काई है कि म्हाके घरूं जकी थाके अठे बारात आसी, म्हाका रिश्तेदार आसी, म्हाको परिवार आसी, बेके सगळा को स्वागत सत्कार एकदम बढ़िया हो जाणो चाहिजे। आखिर सरकारी नौकरी है म्हारा बेटा की, हैं, म्हाकी इज्जत को सवाल है। अगर थाके अठे स्वागत सत्कार चोखो नहीं होयो बारात को, तो बठे ले जाके सगळा मन्ने सुणासी के इयाण को काई घर देख्यो, जठे बारात की आवभगत ही चोखी कोनी हुई। क्यों जी? हाँ, बिल्कुल सही है, थे कह रिया हो जकी सब सही है। तो बस बीका ही बारा के मायने थाके हूँ पूरी बात करबा के वास्ते आया हाँ मैं दोनों जणा। हाँ, हाँ, सगी जी, थे चिंता मत करो। मैं नी थाका बारातियां को, रिश्तेदारां को, सबको पूरो ध्यान राखां, म्हाका नी कोई कमी कोन राखां। देखो सगी जी, खाली ध्यान राखबा से काम कोनी चालेलो, हैं? म्हारा बेटा की बारात थाके अठे आवेली, मैं रेगा शहर का, थे रेगा गांव का, और आपां तो पुराणा रिवाज वाळा हूँ बारात ठहरावांला। एक रात थाके अठे ही रुकसी म्हारा बेटा की बारात। ठीक है, तो ई हिसाब ऊं थाने दो खाणा देणा पड़सी, तो बढ़िया खाणो होणो चाहिजे बारातियां के, बारातियां के खाणा के मायने कोई कमी नहीं होणी चाहिजे। और तीन टाइम को नाश्तो तो होणो ही चाहिजे, हैं? तीन टाइम को नाश्तो नहीं देवे जण बाराती ने काई मतलब, हैं? भाई बाराती तो ओई सोचे जीमण चोखो होवे, नाश्तो चोखो होवे, म्हाकी तो वाह वाह होणी चाहिजे ने, क्यों जी? ए केवे जकी सही है, बिल्कुल। दूध, चाय, कॉफी, ए सब चीजां की तो पूरी व्यवस्था होणी ही चाहिजे। अगर कोई कोल्ड ड्रिंक, नींबू पाणी, सिकंजी विकंजी, ठंडो मांगे ने, तो बा भी व्यवस्था होणी चाहिजे। पर सगी जी, अबार तो सर्दी को टाइम चाले, सर्दी में ठंडो कोल्ड ड्रिंक। अजी बे बाराती है, बे कुछ भी डिमांड कर सके, बे कुछ भी मांग सके, तो सर्दी वर्दी कोनी देख्या करे। थाने ए सब चीजां की पहली व्यवस्था कर राखणी है। आखिर बे म्हाके शहर का बाराती है, हैं? और शहर का बाराती तो सर्दी के मायने भी कोल्ड ड्रिंक, ठंडा सब पीता ही रेवे। क्यों जी? हाँ, हाँ, थे केवो जको सब सही है, थे केवो जको सही केवो। हाँ, हाँ, कोई बात कोनी, कोई बात कोनी। ओ भले गांव है अठे, पर मैं पूरी व्यवस्था करवा देवां आपके। और देखो, डायजो वायजो ए सब चीजां तो मैं लेवां कोनी, हैं? मैं और मारो बेटो सख्त खिलाफ हां। सरकारी मास्टर है मारो बेटो, लेकिन है ना, मारा जित्ता भी रिश्तेदार सगा संबंधी आवेला ना, बेकी सीखां बाड़ियां एकदम बढ़िया होणी चाहिए। इयां नहीं कि थे 2100, 1100 रुपया दे देर आगा कर द्यो बेने, नहीं, 5100 रुपया हूं तो थाने शुरुआत करनी पड़सी। और बूढ़ा हूं बूढ़ो लेर छोटा हूं छोटो टाबर जित्तो भी आवेलो ना, सगळा की सीखां देणी पड़सी। और हाँ सगी जी, कामळ के बिना तो है ना सीखां ओपे ही कोनी, तो हर सीख के साथ में एक एक कम्बल तो होणी चाहिए। क्यों जी? हाँ, हाँ, बिल्कुल सही कह रहे हो, बिल्कुल सही कह रहे हो। है ना, तो सीखां बाड़ियां को पूरो ध्यान राखजो। अब बच्या लुगायां का बेस है, असली बातां तो लुगायां के बेसां में ही होवे। आदमियां ने तो सीखां देवां ने जिसी 4 दिन में रुक जावे, लेकिन लुगायां के जका बेस आवे ना, बे जन्मों जन्म तक गिणाती रेवे। तो बेस है ना, म्हारा पूरा परिवार के बहुत ही बढ़िया होणा चाहिए। बियां मैं पूरी लिस्ट लेर आई हूँ कि थाके कित्ता कित्ता लागी जका। बियां भी है ना, मैं थाके ऊपर कोई ज्यादा खर्चो कोनी घाल्यो हूँ, ज्यादा आंतरा वांतरा वाला ने कोनी दिया, बस घर घर वाला ने तो देणो ही पड़सी के, हैं। तो बीके मायने देखो, ज्यादा सीख कोनी है, 100 सीख है, 100 सीख ने थे 5100, 5100 रुपया और कामळ दे दीजो। ठीक है, और लारे 160 बेस है लुगायां का, तो 160 बेस घणा कोनी है, पेरे जिस्या चोखा लेर आजो, इयां नी के घर मूं काढ़ काढ़ माने पकड़ा द्यो। आ पकड़ो लिस्ट, सगो जी ने दिखा दीजो, ल्यो। तो देखो, सीखां बाड़ियां की, बेसां की और खाणा पीणा की बात तो होगी। अब बची जान जवारी की बात है। तो देखो भाई, मैं डायजा वायजा तो लेवां कोनी, और जान जवारी में काई लागे, आजकल 11-11 रुपया की बंदी हो रखी है, हैं? तो 11 रुपया में काई फर्क पड़े थाके? 11-11 रुपया तो थे ही दे ही देस्यो, माके कोई ज्यादा बराती कोनी, 400-500 बराती आसी खाली, हैं? लेकिन अब देखो, ओ जको थाको खर्चो अठीने बचगो ने, तो ओ खर्चो थाने कठीने कठीने तो लगाणो ही चाहिए भाई। बेटी को ब्याव है, बेटी का ब्याव में तो करनो ही पड़सी, क्यों जी? ए केवे जको सब सही है, ए केवे जको सगळो सही है। तो देखो, मैं थाने घर की बात बताऊं, थाली के मायने भी बंदी कर राखी है कि इत्ता ही रखणा, 11,000 ही रखणा, बित्ता ही रखणा। लेकिन आजकल काई है कि मायने अटैची पकड़ा दिया करे, तो थे भी अटैची पकड़ाई दीजो। हैं? मारो मतलब है, थे समझ्या कोनी अटैची के मायने। मारो केबा को मतलब है कि भाई जका आपां बारे थाली में तो 11,000 ही दिखास्यां, लेकिन है ना अटैची के मायने थे रख कर बाकी का पैसा दे सको। अब काई है कि मारो बेटो सरकारी नौकरी वालो है, सरकारी मास्टर है, तो 11 लाख से कम तो नीचे काई रखोला थे, हैं? तो इयां करजो, 11,000 तो थाली में रख दीजो और बाकी का जित्ता भी बचा ना लारे बे, हैं, 10 लाख रे ऊपर कुछ बचसी ने, बे सगळा एक अटैची में घाल चुपचाप मने पकड़ा दीजो थे, हैं, बा अटैची होया करे, ठीक है। और बाकी थे थाकी बेटी ने कीं देबो चाहो तो मैं मना करां कोनी भाई, थाकी बेटी है, जाओ जित्तो भर भर देवो, थाकी बेटी है, है कोनी, क्यों जी? हाँ, हाँ, सही है, सही है, बिल्कुल सही है। समधन जी, समधी जी, म्हे लोग म्हाकी हैसियत तू बढ़र ब्याव करां म्हाकी बेटी को, पर हमें हर चीज, मैं तो सोचूं हर चीज देऊं ने, हर चीज भेळी कर री हूँ, पर समधन जी, 11 लाख रुपया एक साथे इत्ती देबा की तो इत्ती कोन करीजे समधन जी। अरे तो कोई बात कोनी सगी जी, अगर थे 11 लाख कैश के मायने नगद में नहीं देवो चाहो तो कोई बात कोनी, बियां तो मैं दान दहेज के खिलाफ हूँ, पर इयां करजो जणे थे 5 लाख में ही रख दीजो है ना, थाली के मायने तो थे 5 लाख ही रख दीजो, ठीक है। और 10 लाख की गाड़ी दे दीजो चार पेड़ा की, भाई सरकारी मास्टर है, गाड़ी तो दे ही सको थे, तो लोग केवे भी कोनी कीं। इयां करजो थे तो 10 लाख की एक गाड़ी दे दीजो फोर व्हीलर। गाड़ी? समधन जी, मैं मानूं कि आपको बेटा सरकारी नौकरी है, म्हारी बेटी सोरी रही थां घर में, पर गाड़ी, इतो महंगो ब्याव कियां करां समधन जी मैं? आ बात तो है ना सगी जी, थाने सगाई करबा से पहली सोचणी ही, क्यों जी? थे केवो जको सब सही है, थे केवो जको सब सही है। हैं? म्हारो बेटो सरकारी मास्टर है, मास्टर। अगर थां इत्तो भी नहीं दे सको हो, तो जण थाके जियान को कोई गरीब घर ढूंढणो हो थाने पछे, सरकारी नौकरी वालो नहीं देखणो हो। हैं? अरे थाकी बेटी ने इयां ले जावे कुण है? आजकल मिले कठे है सरकारी नौकरी वाला? थाकी बेटी का तो करम खुलगा, जको म्हारा बेटा के सागे बीको रिश्तो होयो है, सरकारी मास्टर के सागे। क्यों जी? हाँ, हाँ, थे केवो जको सब सही है, थे केवो जको सही केवो। समधन जी, लेकिन आप तो कह रिया हो कि आप दान दहेज के सख्त खिलाफ हो, फिर ओ सब क्यों? अरे जीजी बाईसा, ओ तो म्हाको हक बणे है, छोरी वाला ने इत्तो तो देणो ही पड़सी, लड़का वाला तो चाहे जित्तो मांग सके, मैं तो बहुत ही कम मांग्यो हूँ, इत्तो तो एने देणो ही चाहिए। क्यों, थे कोई एहसान कर रहे हो म्हाके ऊपर? जीजी। एक मिनट छोटी, बेटी का माँ बाप की चुप्पी ही सबूं ज्यादा बढ़ावो देवे इयान का दहेज का लालचियां ने। अगर सब बेटी का माँ बाप आ मन के मायने ठान लेवे ने कि चाहे कुछ भी हो जावे, लेकिन जका लोग दहेज मांगे, दहेज की डिमांड भी करे थोड़ी बहुत, चाहे बे कियां भी घुमा फिरार करो, बी घर के मायने बेटी देवां ही कोनी, तो इयान का लालचियां को मुंडो बंद हो जावे। ए लोगां ने अक्कल आवे और ई लालच ने बढ़ावो कोनी मिले। पर काई है कि बेटी का माँ बाप माथो नीचो कर ए यान का लालचियां की हर डिमांड पूरी करता रेवे ने, ई वास्ते ही ए दहेज का लालचियां ने और ज्यादा मौको मिले। अरे काई भरोसो है कि जका ब्याव हूं पहली ही थां लोगां ने इत्ता नीचा झुका रिया है, सिर्फ ओ बोलर के थे छोरी वाला हो, थे छोरी वाला हो, बी घर के मायने काल ने थारी बेटी सोरी रही, मान सके तू कि एक घर के मायने थारी बेटी सोरी रही? अरे, इयान का लालचियां के घर के मायने बेटियां रोज तिल तिल और मरे। और हाँ समधन जी, आ जकी गलतफहमी घुस्योड़ी है ना थांका दिमाग के मायने कि बेटी वाला झुकी, बेटा वाला ऊंचा रही, तो ई गलतफहमी ने ना दिमाग हूं बारे निकाल दो, क्योंकि चाहे बेटा वाला हो चाहे बेटी वाला हो, गनायत हमेशा बराबर होया करे। म्हाने दहेज कोनी चाहिए, म्हे दहेज के खिलाफ हां, बोलता बोलता पूरो घर मांग लियो। और काई मिनख को जीव लेवो की अबे? थे म्हारो अठे इत्तो अपमान कर रिया हो। अरे मैं बेटा की माँ हूँ, थाने झुक कर रहणो चाहिए म्हारे सामने, और थे म्हारो अपमान कर रिया हो। मैं ओ रिश्तो अबार के अबार तोड़ूं, अठे को अठे। मैं सोचां म्हाकी बेटी की जिंदगी बचगी, चोखो रियो जो थाका घर में कोनी जा री बा। क्योंकि थाके ज्यान का लालची घरां के मायने कोई भी बेटी कदेई सोरी रे ही कोनी सके। हाँ, ध्यान पड़ जाई थाने सब। चालो जी। और हाँ सगी जी, एक बात और सुणता जाओ, इयान का घर के मायने बेटी कदेई नहीं देणी, जठे लुगायां की तो पंचायती चाले और आदमी चुपचाप बैठा बैठा थे केवो जको सही है, थे केवो जको सही है, इयां ही बोलता रेवे। नहीं, नहीं, ओ सही कोनी, ओ सही कोनी। समधन जी, जीजी। छोटी, दुनिया के मायने ना तो अच्छा लड़का की कमी है और ना ही अच्छा घर परिवार की कमी है, लेकिन सिर्फ एक सरकारी नौकरी के लारे देखती आंख्यां खुद की बेटी ने खाडा के मायने पटकणो सरासर मूर्खता है। काई करो इयान की सरकारी नौकरी को, काई करो इयान का सरकारी जवाई को, जका थांकी बेटी ने सुख चैन हूं दो टाइम की रोटी नहीं खाबा देवे। सरकारी नौकरी या पैसा वाला के लारे मत भागो, बेटी के वास्ते परिवार इयान को देखो कि जठे बेटी सोरी रेवे, हंसती रेवे।